अस्सलाम वालेकुम जनाब। अजमल जामी ऑफिशियल में आपको खुश आमदीद कहते हैं। आज जुमातुल मुबारक है, 27 फरवरी 2026 जब ये खाक सर आपसे मुखातिब। रात गई अफगानिस्तान ने जब पाकिस्तान पर हमला किया मुख्तलिफ मकामात पर, तो उसके बाद पाकिस्तान की फ़ौज ने, पाकिस्तान की सिक्योरिटी फोर्सेज ने जो जवाब दिया, उसकी इंतहाई अहम डिटेल्स लेकर आपकी खदमत में हाजिर हुए हैं। इत्तला है कि हैबतुल्लाह खूनज़ादा के इंतहाई करीबी मोतमद कुछ वज़रा इस अफ़गान रजीम के, वो भी एलिमिनेट हुए हैं। काबुल से लेके कंधार तक और पक्तिया से लेके नंगरहार तक पाकिस्तान की एयरफोर्स ने स्ट्राइक्स की हैं। मैं जब जाग रहा था तो 4:30 बजे से 5 बजे तक सुबह एयरफोर्स के जहाज़ों की जो घन गरज थी वो मुझे लाहौर तक महसूस होती, लाहौर के शहरों ने भी महसूस किया होगा। यही नहीं बल्कि ये काफ़ी अरसा पेट्रोलिंग अंदर करते रहे। इस बीच में अल जज़ीरा का और स्काई न्यूज़ की यल्दा हकीम का जो घिनौना किरदार था, जो झूठी खबरें इन्होंने दी, वो कैसे एक्सपोज़ हुईं, इंडियन मीडिया कैसे खुल के सामने आया, और ये जो अफ़गानिस्तान ने हमला किया, ये उस वक़्त क्यों किया गया, जब नरेंद्र मोदी बुध और जुमेरात के 2 रोज़ा दौरे के बाद जुमेरात की शाम वापस इसराइल से भारत आ रहा था। ये गठजोड़ है क्या? रूसी वज़ारत ख़ारजा ने क्या ऐलान किया इस सिलसिले में? क्या वजह है कि कतर, सऊदी अरब, चीन और दीगर ममालिक इस कॉन्फ्लिक्ट के बीच जब पाकिस्तान ठुकाई कर रहा था, भरपूर ठुकाई कर रहा था अफ़गानिस्तान की, तो इस दफ़ा सीज़ फायर नहीं हुई? क्या वजह है कि अफ़गान वज़ारत दिफ़ा के तर्जुमान, जिसका मैं नाम और ट्वीट भी पढ़ के सुनाऊँगा, उसने रात 12 बजे का ऐलान किया कि 12 हमने 8 से 12 तक हमला किया, उसके बाद हमने कार्रवाई नहीं की। क्या वजह है कि वो खामोश हैं और 12 से लेके आज सुबह तक जब मैं आपसे मुखातिब हूँ और वीलॉग रिकॉर्ड कर रहा हूँ, मुसलसल इनको जवाब दिया जा रहा है। देयर इज़ समथिंग वेरी इंपॉर्टेंट दैट इज़ अबाउट टू बी अनफोल्डेड इन द कमिंग 24 टू 48 आवर्स। स्टे ट्यून्ड। मैं मालूमात ज़रा आपकी खिदमत में पेश करूँ। सबसे पहले तो मैं ये वाज़ेह कर दूँ, हमारी माज़ी की गलतियाँ जो भी थीं, जहाँ भी थीं, अपनी जगह। मुझे बहुत खुशी हुई कि रात जब पाकिस्तान पर हमला हुआ, तो तमाम सियासी और मज़हबी जमातें खुलकर पाकिस्तान के हक़ में थीं। मैंने बिलख़ुसूस पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ़ में देखा कि बैरिस्टर गौहर से लेके अली मोहम्मद ख़ान, शेख वक़ास अकरम, मियाँ अली इशफ़ाक़ जो इमरान रियाज़ ख़ान साहब के वकील रहे, इनसे लेके बैरिस्टर उमैर नियाज़ी, सब ने खुलकर पाकिस्तान का साथ दिया, पाकिस्तानी अफ़वाज का साथ दिया। जब पाकिस्तान पर हमला हो, तो फिर हमें सियासी इख्तिलाफ़ात भूलकर पाकिस्तान के लिए खड़ा होना चाहिए। किसी ने कहा था कि सपोर्ट द कंट्री यू लिव इन और लिव इन द कंट्री यू सपोर्ट। आइए कुछ होशरुबा डिटेल्स आपको देते हैं। सबसे पहले एक ऐसी खबर जो आपने मेरा नहीं ख्याल अभी कहीं देखी होगी। 4:20 पर सुबह पाकिस्तानी जेट्स ने जब कंधार, काबुल और पक्तिया पे हमले किए, कहाँ-कहाँ किए वो डिटेल्स बताने लगा हूँ। लेकिन 4:20 वाली खबर सबसे अहम है। क्यों? गुलबहार टावर, बीबी हाजी ब्लॉक, डिस्ट्रिक्ट 16 काबुल, यहाँ पे एक व्हीकल को निशाना बनाया गया। इत्तला है कि इसमें इंतहाई अहम तालिबान शख्सियात मौजूद थीं। इत्तला ये भी है कि जो वज़ीर तालीम इनके हैं, निदा मोहम्मद नदीम, ये मुल्ला हैबतुल्लाह खूनज़ादा के दामाद भी लगते हैं और हमेशा उनके आस-पास पाए जाते हैं। इत्तला है कि ये भी फ़ारिग हो चुके हैं। अगर ये फ़ारिग हुए हैं, तो ये बहुत मानी ख़ेज़ खबर है, क्योंकि ये मुल्ला हैबत के साथ पाए जाते हैं। जो खबर मैंने आपको दी, उसके अलावा आगे मैं डिटेल्स देने लगा हूँ आपको कि हुआ क्या। फिर यल्दा हकीम की कहानी भी बयान करते हैं, बल्कि पहले यल्दा हकीम की कहानी मुझसे सुन लें। स्काई न्यूज़ की ये सहाफ़ी हैं, एंकर हैं। इन्होंने जब अफ़गानिस्तान ने हमले शुरू किए, तो रिपोर्ट किया कि अफ़गानिस्तान ने एयर स्ट्राइक्स की हैं पाकिस्तान के ऊपर। स्काई न्यूज़ ने भी उसे नशर कर दिया एज़ इट इज़। लोग पढ़ गए। ये वाहिद दुनिया की सहाफ़ी हैं जिन्होंने अफ़गानिस्तान की एयर फ़ोर्स को देख रखा है। अफ़गानिस्तान के पास कोई ऑपरेशनल एयर फ़ोर्स नहीं है। नौबत ये आई कि बिलाखिर इन मोहतरमा ने अपना ट्वीट डिलीट किया, बिलाखिर स्काई न्यूज़ ने भी वो ट्वीट डिलीट किया, और फिर यही वो मोहतरमा हैं जिन्होंने तस्दीक की कि काबुल में एयर फ़ोर्स ने ठुकाई की है। ज़बीउल्लाह मुजाहिद ने तस्दीक की कि काबुल में पाकिस्तान की एयर फ़ोर्स ने ठुकाई की है। तो प्रोपेगेंडे का ये आलम था। पाकिस्तान को इस वक्त कई एक मुहाज़ों का सामना है। दाखिली सूरत हाल तो आपके सामने है, लेकिन इस जंग का, इस दहशतगर्दी का, भारत का और साथ ही इंफॉर्मेशन वॉरफेयर का, कतर का टीवी अल जज़ीरा बाकायदा माउथ पीस है तालिबान का। अगर उनकी टाइमलाइन पे आप जाएँ, तो मुसलसल सिर्फ तालिबान की स्टेटमेंट्स नशर वो कर रहा है। यही सूरत हाल यल्दा हकीम की जानिब थी, जिसका प्रोपेगेंडा चंद घंटों के अंदर एक्सपोज़ हो गया, नेचुरली एक्सपोज़ हो गया। अब मैं आपको इत्तला देने लगा हूँ हुआ क्या है। 133 तालिबान जो हैं, ये मारे गए हैं।
اب تک کی کارروائیوں میں یہ تعداد 200 تک جا سکتی ہے، اور کچھ 250 کے قریب زخمی ہوئے ہیں۔ 27 پوسٹیں ایسی ہیں جو اوپر چترال سے لے کے نیچے تک، خیبر تک، وہ تباہ کی ہیں پاکستان نے مکمل طور پر۔ 9 پر قبضہ کیا ہے، 80 ٹینکس ان کے قبضے تباہ کیے گئے ہیں۔ 2 کور ہیڈ کوارٹرز ہیں ان کے، 3 بریگیڈ ہیڈ کوارٹرز ہیں، اور 2 ڈپو ہیں جو تباہ کیے گئے ہیں مثلاً۔ اور ڈیٹیل جو ہے پوسٹوں کی، اس میں ایک باجوڑ اور کنڑ کا جو علاقہ ہے وہاں ایک چیک پوسٹ، 2 پوسٹیں وہاں تباہ کی گئیں۔ کرم اور خوست میں جو آپ کا لگتا ہے علاقہ، وہاں 1، چترال اور نورستان میں 3، محمد ننگرہار میں 1، خیبر اور ننگرہار میں 2۔ یہ جو کارروائی ہوئی، اس میں جو اہم نوعیت کی دفاعی تنصیبات تھیں، کیونکہ یہ اطلاع تھی اور یہ سوچ پائی جاتی اور یہ خبر بھی ہے کہ پاکستان ان کی جو ایمونیشن ڈپو ہیں، ان کی جو فوجی استطاعت کے حامل اڈے ہیں، ان کو ضرور ڈیمیج کرے گا، کیونکہ پچھلی بار تو سیز فائر ہو گیا، بار بار یہ نہیں ہو سکتا۔ وی ہیو ٹو برنگ دیم آن نیز، اس سے پہلے کہ مذاکرات ہوں اور سیز فائر ہو۔ تو کابل، قندھار اور پکتیا میں جو ایئر فورس نے ٹھکائی کی، جو بھرپور کی، اس میں ایک کور ہیڈ کوارٹر پکتیا کا کور ہیڈ کوارٹر وہ مکمل تباہ کیا گیا ہے۔ اس کے ویژولز اب پبلکلی اویلیبل ہیں، میں نے ٹائم لائن پہ وہ پوسٹ کر رکھے ہیں۔ افغان میڈیا اس کی تصدیق کر رہا ہے، گو کہ یہ کہتے ہیں کہ کوئی کیجویلٹی نہیں ہوئی، تو اس کا مطلب پاکستان نے کھلے میدان میں مارا ہے۔ ایسا نہیں ہے، آپ کے پاس ایئر فورس ہے نہیں، ایئر فورس کو روکنے کا طریقہ نہیں، سو پاکستان نے مرضی سے چن کے ان علاقوں کو نشانہ بنایا ہے۔ اور قندھار میں ایک کور ہیڈ کوارٹر ہے، اس کو تباہ کیا گیا ہے، اور ایک بٹالین ہیڈ کوارٹر جس کو تباہ کیا گیا ہے۔ کابل میں 2 بریگیڈ ہیڈ کوارٹر ہیں، یہ دارالامان کا علاقہ ہے، 2 بریگیڈ ہیڈ کوارٹر ہیں وہاں پہ، ان کو تباہ کیا گیا۔ اور کابل کی وزارت دفاع کے اندر، دفاعی معاملات کے اندر کوئی انٹرنلی بھی پھڈا شروع ہوا پڑا ہے۔ ذبیح اللہ مجاہد کا ٹویٹر ہینڈل جو شام 8 بجے سے 12 بجے تک مسلسل کمنٹری کر رہا تھا، اس میں بھی خاموشی آ گئی ہے۔ زلمے خلیل داد جو کہ ہمیشہ پاکستان کے بارے میں زہر گلتے ہیں، وہ بھی کہہ رہے تھے مذاکرات کرنے چاہیے۔ تو یہ سب کیوں ہوا، کیسے ہوا، اور کیا وجہ ہے کہ اب وہ افغان میڈیا جو پہلے کہہ رہا تھا کہ فلاں تباہ کر دیا، اتنی پوسٹ، اچھا انہوں نے دعوے بھی کیے ہیں۔ مثال کے طور پر جو ان کی وزارت دفاع کے ترجمان ہیں، جن کا میں نے آپ کی خدمت میں نام دیا، عنایت خوارزمی، انہوں نے جو ٹویٹ کیا تھا 2:20 پہ رات گئے، انہوں نے ٹویٹ کیا اور کہا کہ 8 سے 12 ہم نے صرف کارروائی کی ہے، اور اس بیچ میں ہم نے کوئی 55 پاکستانی فوجی جو ہیں ان کو شہید کیا ہے، 13 پوسٹیں قبضے میں لی ہیں۔ یہ بالکل بکواس تھی ان کی، ظاہری بات ہے کیجویلٹی ہوتی ہیں، لیکن اس کا کوئی ثبوت یہ نہیں دے سکے۔ آگے چلتے ہیں، 2 چیزیں میں آپ سے اور کروں۔ مفتی پوپلزئی کے نام سے ایک ٹویٹر ہینڈل ہے پاکستان میں، انہوں نے بڑا شاندار ٹویٹ کیا۔ انہوں نے کہا، کیونکہ پوپلزئی سب جانے جاتے ہیں کہ وہ 2 عیدیں ہمیشہ ایک وقت سے پہلے کرتے ہیں، انہوں نے کہا عیدیں 2 ہی لیکن وطن ایک، اس کے لیے میں کھڑا ہوں اور ڈٹ کے کھڑا ہوں۔ قندھار میں جو بڑا دھماکہ ہوا، یہ بڑا اہم ہے، کیونکہ قندھار بیس کیمپ ہے ان کی اصل قوت کا، اصل قیادت کا، ملا ہیبت اللہ خونزادہ کا۔ تو قندھار میں جو کور ہیڈ کوارٹر اڑایا گیا ہے، وہ بڑی اہم نوعیت کی بات ہے۔ جب آپ میرا ویلاگ دیکھ رہے ہوں گے، سن رہے ہوں گے، تو تب تک اگلے دن آپ کو کئی ایسی ہوش ربا معلومات ملیں گی، جس کے بعد اچھا یہ بھی آپ دیکھیں کہ رات گئے ہی قطری جو ذمہ دار ہیں ان کی اسحاق ڈار سے بات ہوئی، جو کہ سعودی عرب کے دورے پر ہیں، اس کے باوجود پاکستان نے یہ سیز فائر نہیں کیا۔ میری اطلاع یہ ہے کہ پاکستان نے غالباً ان تمام ممالک کو ایک عرصے سے آن بورڈ کر رکھا تھا۔ پچھلے ایک ہفتے کے دوران کے پی میں صرف 28 دہشت گردی کے واقعات پیش آئے۔ 28، ایک ایسا واقعہ بھی تھا کہ ایمبولینس زخمیوں کو لے کے جا رہی تھی، اس کو ایمبش کیا گیا، روکا گیا، زخمیوں کو جلایا گیا۔ تو یہ کون سے بدبخت ہیں، کون سی یہ شریعت ہے، کون سا یہ جہاد ہے؟ ایک اہم ترین بات جو میں نے پہلے بھی عرض کرنے کی کوشش کی اپنے ویلاگز میں، کیا وجہ ہے کہ نریندر مودی اور اسرائیل کو، اب جب وہ پارلیمان سے، کنیسٹ سے خطاب کر رہا تھا نریندر مودی اور نیتنیاہو بھی، تو ان کو پوری دنیا میں عالم اسلام سے خطرہ لگ رہا تھا، ان کو پوری دنیا میں ریڈیکل اسلام سے خطرہ تھا، انہیں جہاد سے خطرہ تھا، دہشت گردی کے خلاف وہ دونوں ایک پیج پہ تھے۔ لیکن کیا وجہ ہے کہ دنیا کا ایک ملک جو ہے وہاں پہ پلنے والے دہشت گردوں سے خطرہ نہیں ہے، وہ ملک افغانستان ہے؟ کیا وجہ ہے کہ ان کی ہمدردیاں افغانستان کے لیے ہیں؟ کیا وجہ ہے کہ سرجئی لاروف جو وزیر خارجہ ہیں روس کے، انہوں نے سٹیٹمنٹ دی کہ طالبان آر تھریٹننگ ریجنل نیبرز while allowing jihadists to operate, no close ties with Kabul anymore. مزید ان کے ساتھ باہمی تعلقات اور قریبی تعلقات ہم نہیں کر سکتے۔ اب جب میں آپ سے مخاطب ہوں تو خبر اور لکھیں، دارالامان کابل میں جو ملٹری بیس ہٹ کی ہے 2 جگہوں پہ، سمیع یوسفزئی بڑے معتبر صحافی ہیں افغانستان کے، وہ بھی تصدیق کر رہے ہیں ان معاملات کی۔
पुल चरखी काबुल, यहाँ पे 313 ब्रिगेड जो इनका है वो मुकम्मल तबाह कर दिया गया है। 205 जो इनकी कोर है पक्तिया में, उसको मुकम्मल तबाह कर दिया गया है। और इन्होंने क्या कहा जब तस्दीक कर रहे थे ये लोग, ज़बीउल्लाह मुजाहिद और दीगर, इन्होंने कहा हाँ, पाकिस्तान की एयरफोर्स ने हमले किए हैं और मिज़ाइल जो मारे हैं उससे नंगरहार में मुहाजिरीन कैंप जो हैं उन पे मिज़ाइल मारा है और 13 सिविलियन ज़ख्मी हुए हैं। यानी मुहाजिरीन कैंप जो अफ़गानिस्तान के अंदर मौजूद है, वहाँ पाकिस्तान ने मारा, जबकि पाकिस्तानी फ़ोर्स को पता है कि अफ़गानिस्तान के पास सलाहियत नहीं है डिटेक्ट करने की या रोकने की, तो वो वहाँ क्यों ना मारें जहाँ की फुटेजेस अब रिलीज़ हो रही हैं। बताया जा रहा है कि ये इनके दहशतगर्दों के कैंप थे या इनकी अपनी मिलिट्री बेसिस थी। असल बात निदा मोहम्मद नदीम है। ये वो शख्स है जिसने 1-2 रोज़ पहले एक टीवी चैनल पे बैठ के इसने ये कहा था कि क्या हुआ अगर पाकिस्तान के पास न्यूक्लियर सलाहियत है, उनके पास एटमी ताकत है, तो क्या हुआ? हमारे पास लाखों खुदकुश बमबार हैं। असल खदशा अब यहाँ से शुरू होगा। ऑल दे विल डू इज़ कि हज़ारों लाखों की तादाद में जिन्होंने खुदकुश पनीरियाँ पाली हुई हैं, उससे दहशतगर्दी को ये हवा देंगे। दैट्स ऑल। लेकिन उससे पहले पाकिस्तान को मेक श्योर करना चाहिए कि तमाम तर इनकी जो मिलिट्री कुव्वत है, बेस है, कैंप्स हैं, वो तबाह किए जाएँ। क्वाड कैप्टर इनको क्या खाला जी ने पेश किए थे? जहेज़ में अम्मा जी इनकी लेके आई थीं ये नाइट विज़न गॉगल्स, ये कौन प्रोवाइड कर रहा है? क्या वजह है कि वो भारत जिसने पिछले दिनों जब बजट पेश किया, तो उस बजट में उनकी वज़ीर ख़ज़ाना ने जो ऐलान किया कि वो बांग्लादेश, नेपाल, हमसाया ममालिक और उनके जो करीबी ममालिक हैं अफ़्रीका समेत, उनको वो एड देते हैं, फाइनेंस करते हैं। तो क्या वजह है तमाम ममालिक की जो एड थी इनके करीबी, वो कम कर दी। एक मुल्क जिसकी एड डबल कर दी वो अफ़गानिस्तान है। क्या वजह है? और क्या वजह है कि मोदी के भारत में एक मुसलमान नमाज़ पढ़ रहा हो किसी मैदान में, तो उससे आके हिंदुत्व वाले उसकी दाढ़ी पकड़ के उसे धक्के देते हैं, ज़लील करते हैं, लेकिन अफ़गानिस्तान से उन्हें कोई मसला नहीं है। क्या वजह है कि ये वो शरीयत वाले हैं जो जिन्होंने हालिया फ़तवा दिया कि अब तालीम ख़वातीन हासिल नहीं कर सकती, लेकिन वो मसाजिद के बाहर बुर्के पहन के माँग सकती हैं। और ये फ़तवा भी दिया कि शौहर मार सकता है अपने बच्चों को, बीवी को, हड्डी ना टूटे, ज़ख्म नंगा ना हो, और अगर जुर्म साबित हो जाए तो 15 दिन की सज़ा। क्या ये मेरी शरीयत है? क्या ये मेरा मज़हब है? क्या ये मेरा इस्लाम है? नहीं साहब, ये वाक़ियतन फ़ितना है। पाकिस्तान अपनी गलतियों से उसे सीखना चाहिए। जब कभी भी हमारे इनके बारे में पॉलिसियाँ गलत, अब दिस इज़ द टाइम टू डिसाइड कि वी नीड टू गेट रिड। और मुझे अच्छा लगा कि मज़हबी और सियासी जमातों ने मिलकर, खुलकर ये कहा कि पाकिस्तान पर हमला होगा तो हम जवाब देंगे। और एक अहम बात इनके हमदर्दों के लिए, क्या वजह है कि अब कतर, सऊदी और दीगर ममालिक ने मज़म्मत नहीं की पाकिस्तान की? क्या वजह है कि उन्होंने कहा ठोक लेने देने? सब जानते हैं कि इनकी करतूत हैं क्या। ये पल रहे हैं भारतीय पैसे पर, भारतीय जंगी साजो सामान पर, भारतीय मीडिया में जो वावेला था उसकी भी कहानी मुझसे सुन लें। आदित्य राज कौल इनका एक बहुत बड़ा एनडीटीवी का एडिटर है। आदित्य राज कौल को मैं अक्सर कहता हूँ आदित्य राज चवल। इसने एक ऐसी कमेंट्री की कि बंदा परेशान, इसका ट्वीट अभी पड़ा हुआ है, मेरी टाइमलाइन पे पड़ा हुआ है। इसने कहा जी कि जो नंगरहार और दूसरा सूबा इसने लिखा पक्तिया, यहाँ पे अफ़गानिस्तान ने इन इलाकों पे कब्ज़ा कर लिया है, पाकिस्तानी फ़ौज को भगा दिया है। यानी इस जाहिल को मैप देखने की फुर्सत नहीं मिली या अक्ल ने काम नहीं किया कि ये दोनों सूबे तो अफ़गानिस्तान में हैं। एक वाखान कॉरिडोर है ऊपर, बिल्कुल ऊपर करके, पाकिस्तान और अफ़गानिस्तान के भी ऊपर चाइना के साथ एक बारीक सी पट्टी है 16 किलोमीटर की। आगे फिर तुर्कमानिस्तान वगैरह और दीगर रियासतों की, ताजिकिस्तान वगैरह खुल जाते हैं। इत्तला ये है कि उस पट्टी को काट दिया जा सकता है और उसके बाद पाकिस्तान को एक नया हमसाया मिल सकता है। फ़िलहाल जो मेरे पास इत्तलात हैं, उसमें 2 गैरिजन्स मुकम्मल तौर पर पाकिस्तान ने तबाह किए हैं इनके, कंधार में, पक्तिया और काबुल के इलाकों में। अहम ख़बर जो मुझे मिलनी है वो निदा मोहम्मद नदीम की, और साथ ये जो इनका एजुकेशन मिनिस्टर, इनका जो ख़ुदकुश बमबारों को भेजने वाला हामिद खुरासानी है, उस हवाले से। गज़ब लिल हक़ के जो हक़ पे हैं, उनका जब रैत और गज़ब आए तो उसका जवाब क्या होता है, वो इसमें डिटेल्स हैं। सूरत हाल यहाँ रुकेगी नहीं। ये अगले 24 से 48 घंटों में पाकिस्तान ने भरपूर कोशिश करनी है कि भरपूर जवाब दिया जाए। इस बीच में जुमे के दिन पाकिस्तान में जो सिक्योरिटी है मसाजिद की, मां बारगाहों की, वो सख्त कर दी गई है। सूरत हाल तशवीशनाक है क्योंकि इनके पास वाहिद हथियार फटने का है। अब फटने की इजाज़त किस मज़हब में है? कौन सी मेरी शरीयत इस्लाम है जो मुझे इजाज़त देता है?
اور مجھے سب سے زیادہ افسوس ان کے حامیوں پہ ہے، بہت زیادہ افسوس ہے۔ اس لیے افسوس ہے کہ جب جس مٹی کا نمک کھایا ہے اس کے خلاف آپ بکواس کرتے ہیں صرف اس لیے کہ آپ کی ہمدردیاں کسی سیاسی اور غیر سیاسی وجوہات کی بنیاد پہ ہیں، تو یہ میری سمجھ سے بالاتر ہے۔ اس لیے بالاتر ہے کہ اٹ ڈزنٹ میک اینی سینس 28 خود دہشت گردی کے حملے کے پی میں ہوں اور ہم چپ کریں، ایمبولینس میں زخمی جو ہیں ان کو آگ لگا دی جائے، ہم چپ کریں، ہم پھولوں کے ہار لے کے جائیں۔ نہیں سر، ظلم خلیل زاد کا ٹویٹ جس میں وہ مذاکرات کی ضرورت پر زور دے رہا ہے، اٹ سپیکس والیوم ٹو می۔ اس کا مطلب ہے کہ کمر توڑی گئی ہے، اس کا مطلب ہے کہ بربادی کی گئی ہے، اس کا مطلب ہے کہ انہیں سبق سکھایا گیا ہے۔ جب تک ان کو سبق سکھایا نہ جائے، until unless they are not on the knees، تب تک مذاکرات نہیں ہونے چاہیے۔ ایک دفعہ کھل کے اب پاکستان کے پاس یہ موقع ہے، کھل کے ان کا چاہ پورا کریں، رانجھا پورا کریں، اور پھر مذاکرات کریں تو ایٹ دی پوزیشن آف اسٹرینتھ کریں، اور یہ میک شور کریں کہ دوبارہ یہ بدبختی نہ کر سکیں۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔